लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहम्। लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये
करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं
లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే కరవం కృష్ణాంబరశక్తి శూలహస్తం కేతుం భజే మానస పంకజేహం. లాంగూలయుక్తం భగదాం జినావ వా కృష్ణాంబు భృత్వ విభయే
करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं लाङ्गूलयुक्तं भगदां जिनाववा कृष्णाम्बुभृत्वविभये करवं कृष्णाम्बरशक्ति शूलहस्तं केतुं भजे मानसपङ्कजेऽहं